भाई, बिकट भागत हन, हफर गेन कुकुर टाइप के, अइसन नहीं हो सके। मैं बताथों, प्लानिंग बताथों। ते रहन दे, तोर चक्कर में साले नीरज भगा गे। त का मैं बोल रहा हूँ भागे बर? अबे हर बार तोर नहीं चले, समझ गेस ना? सुन ना, ज्यादा होशियारी मत मार, तहूँ ल भागना, चुपचाप भाग जा, समझ गेस ना? ते ज्यादा दिमाग खराब मत कर, मारा लग, डारा ले डारबे। अरे दादा रे, माँ कसम, गुरु भाई डबल धोखा है। रुक जा, बाद में मोला माल ला मिलन दे, समझ गेस ना? सुन, तुमन दोनों कोई चुपचाप रहो, मोला शांति के साथ सोचन दो यार पहली। अरे दादा रे, माँ कसम, ए दरी मैं सोचहूँ शांति के साथ। अरे, मैं मोरे परेशान हो गया। वइसन नहीं कहत हों मोर भाई लुरु, वइसन नहीं कहत हों। तुमन मोर बात ला सोचो पहली, समझो मैं का बोलत हों, ठीक है? ओकर बाद तुमन ला बताहूँ मैं। आइडिया, एक ठन मोर पुराना बात याद आ गई। अरे बता ना, बता ना। पुराना साले यादे नहीं आत यार। अबे का आइडिया, आइडिया लगा, साले जियो के जमाना आ गे। बोल ना, जल्दी बोल ना, ये 5G speed के जमाना है, कहाँ 2G में अटके हस? अबे आइडिया सोचे बर ना थोड़ा टाइम लगथे, टाइम, समझ गेस ना? अउ ते का जानबे बे करिया आदमी, चल हट। अबे ते जानबे साले खसवाहा कुकुर। अबे ते मोर भाई भुरुल का का बोलथस बे? अरे भाई लुरु, ते तोर भाई के आदत ला नहीं जानस। ये दिखथे रणबीर कपूर असन, लेकिन है साले असली में शक्ति कपूर। अरे दादा रे, माँ कसम, मेरा अंग अंग फड़फड़ा रहा है। चुप! भैया, मैं तोला राम समझेंव, तैं साले आसाराम निकले। अरे दादा रे, ते मोर ऊपर उंगली करत हस, हैं? मोर ऊपर? साले कजवा, सब तोर सेती होत हे। No, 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 no. साले हलामथोल हो, बहुत दौला हो मोला, हैं? अब मोर मनोरंजन तलो नहीं तो हमन के थतिया थले तल दूं। ए, ए, बे, ए, साले तितली मुंह ते, ते कहाँ जात हस? ओ, आप मन बोले रहेव ना खटिया खड़े करे बर, त मैं अपन खटिया ल खड़े करे ल जात रहेंव भैया। साले ते थतिया लाए बर चल देबे, त मोर दुलाथू मंदन तोन तलही। अरे सरदार, गुड़ाखू मंजन नहीं, मनोरंजन करना है, मनोरंजन। हाँ, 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 मनोरंजन तलना है। ला त ले मोर बंदूक ला। जी सरदार। अरे भाई, ओती जातेच हस त मोर बर चूना अउ माखुर ला लेबे। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, ला लेबे। ताय तुलुत लगथे ता खा लेबो। हाँ, त थाले हो तोन सबले पहिली मोर मनोरंजन तलही। आदे थले हो दाव। अच्छा, त ते पहिली मोर मनोरंजन तलबे। हैं? तलबे थाले ते आले, ती पहिली मोर मनोरंजन तल। मेरे इतने करीब मत आओ, मैं तुम्हें बर्बाद कर दूंगी। मैं बर्बाद होना चाहता हूँ। छोड़व नहीं तोला, भले जाही मोर जान, तोला मया मैं हा करथों, ओ I love you Muskan, I love you Muskan. साले, अब कोन आही रे? तल बे, तल कुछ ततपता थुना। बड़ मिठावत हे टमाटर के चटनी। हाँ, बड़ मिठावत हे टमाटर के चटनी। टप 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 लार टपकत हे मोर, हाँ, टप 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 लार टपकत हे मोर। ए छोटू, ते आ रे। बीट पकड़ना, ठीक है? हेलो। तुप, तुप, तुप। थाले हो तुमन ता थमत तो तुमन तेला थदाना धरते भात डूबे। थाले हो, ऐसे नहीं होता ते। भैया, हाँ। तो चूना माखुर आ गे। कहाँ है, कहाँ है? थाले मन फेर बेवकूफ बना तल दीत। थैल होत में हवो हूँ। त संगवारी हो, हमर धमाल के पहला पार्ट में ये तोतरा डॉन हा इमन ला कुदावत रहिसे अउ इमन भागत रहिसे, पकड़ाए नहीं रहिसे, लेकिन दूसरा पार्ट में इमन पकड़ा गे हे। त इमन ला काबर कुदावत रहिसे अउ इमन हा काबर भागत रहिसे, देखव अब आगे। अरे यार, ये कोन यार हे? एकर दू ठन आँखी घलो हे भाई। अबे एक ठन नाक घलो हे। अबे मोला त आदमी टाइप लगथे बे ये। अबे वो सबो कोन लगथे आदमी के। मर गे साले। इसने लगा तो ना। अरे दादा रे, माँ के माँ कसम, मरे नहीं हों मैं, हाँ। समझ गेस ना? अइसने कइसे कहि देस कि मैं मर गे हों? समझेस ना, मरे नहीं हों, अउ अतेक जल्दी नहीं मर सकों। अच्छा है। अरे वो सब तो ठीक है काका, लेकिन ये तोर मुड़ी में एक महीना बिना धोए बस्सौना चड्डी ल कइसे सुखास ते? बेटा, एकरो अलग कहानी है बेटा, बहुत पुराना कहानी है। चड्डी चड्डी नो हरे, ये हमर सर के ताज है। यही चड्डी हमन ला अमीर बना है बेटा, बिकट अमीर बना है। ये चड्डी मोर नो है, ये चड्डी हरे मोर बबा के। अरे यार काका, ते तो रईस हो कथस, लेकिन ते तो सकल से भिखारी लगथस। तोर मुंह ल टार तो बेटा, ते आ तो रे। कोन मैं? हाँ। अरे तेरे कहाँ के, मोला ते सकल से गरीब कहिथस, तुमन ला खजाना के रहस्य मैं ही बता सकथों बेटा। अच्छा है, खजाना के राज सुनना है तुमन ला? सुनना है, सुनना है, सुनना है। सुनो, तुमन जाहू सीधा दचका टोला, अउ दचका टोला में है पैठू पार में, अउ पैठू पार में बिकट मनुष्य हागे। अच्छा काका, तोला धरना है, बीनना है? नहीं, साले ल गौठान में बेचना है। अरे, ओकर के पैसा किलो है यार? अरे, गौठान उठान में नहीं बेचे बेटा। आगे सुनो तुमन ला, अब मिलही एक ठन पीपर पेड़। त का ओमे चघना है गा? अरे, चघना उघना नहीं बेटा, उही तीरन एक ठन घर हवे। अरे काका, ओकर तो मोना काकी रथे, एकदम बम हे गा वो हा। अरे, मोना काकी बम हे, अउ वो काका के आइटम हे, समझ गेस? ओला तुमन ला देखना उखना नहीं हे रे। नहीं देखन काका, नहीं देखन। तुम्हर थोथना बिगाड़ दूं मैं, हाँ। हैं? ओकर बात सुनो, हाँ। वो काकी डहर मत जाहू, ओला छोड़ दहू रे, भले 52 साल के हे, लेकिन आइटम हाँ, आगू सुनो। No, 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 no. भुरू, अबे भुरू कहाँ है? अबे, अबे लुरु, हाँ। भुरू कहाँ है? अबे वो तो कब के खजाना के राज ल सुन के भगा गे। अच्छा, एकर मन जगह हे खजाना के राज। हाँ, अबे जल्दी चलो, नहीं तो सबो भगा जाने। जल्दी चलो, जल्दी दबा बल्लू। अबे तुहर आचिक ताची मोरो। बेटा प्रशांत, अगर तोला खजाना हे पाना, सोचत का हस, एकरे मन के पाछू लग जाना। भाई, अइसन में त हमन ला नहीं मिल सके रे भाई खजाना। अबे तोला बताय रहिस कहाँ हे? अबे मोला अतके बताय रहिस, अतके सुने रहे हों कि जंगल में हे कि खजाना, मोला का पता। अबे लुरु, तोला थोड़ा पता रहिस, ते बता ना। हाँ, पेड़ के ऊपर में कुछ रखे हे कका, रो के। पेड़ में खोदे ल पेड़ में? चल खोदथन पेड़ में। मिलिस का? नहीं मिलिस रे, अउ तोला? मोला लगिस तुमला मिले होही करके। चैतन्य, तोला मिलिस रे? अरे महूँ ल नहीं मिले भाई, तोला मिलिस का? हे भगवान। अबे यार चैतन्य भाई, हमर किस्मत ना बहुत खराब हे। कोन जंगल में छुपाथे यार अइसन, हैं? अरे यार, मोला लगथे साले डोकरा। वो डोकरा ना, वो कका हे, वो कका ना पूरा ना झूठ बोले हमर मन सन। भाई। नहीं हे भाई। भैया, मोला मुतु लगत, मैं कर अबे जा ना बे ते। जाते हैं भाई, कहीं होथे यार, कोई भाई जंगल में कोनो छुपाथे का कोनो? कोई नहीं छुपाय, समझ गेस? अरे यार, हमी मन मिलथन साले, सब कोई बेवकूफ बनाय बर। का बताबे भाई, पूरा बेवकूफे बन गे ना मन हा। गलत बात हे, हमर साथ ना बहुत बड़े भद्दा मजाक होय हमर मन साथ। भैया! भाई, हमन ला खजाना मिल गे रे। लॉटरी लग गे। लग गे। खजाना मिल गे। खजाना मिल गे, खजाना मिल गे, खजाना मिल गे। कहाँ गए बे? अबे, कहाँ गए? ये लुलू कहाँ गए? खजाना मिल गया भैया। खजाना। हैं? मिर्चा? ए, जादू टोना बर रखे रहिस होही ना भैया। ए, सही कह रे। भाई सोना, वो भी समोसा का आकार में। भैया, समोसा का आकार में। आलू घलो हे। बड़ मस्त हे। ए ह समोसा ए बे। साले हमन ला दुखाय रे भाई। हमर तो किस्मते खराब हे साले ह। सबके किस्मत में बाबू के परी रहिथे, हमर बाबू के परी यहाँ फूलझड़ी घलो नहीं हे। मोला झोलटू राम बना दे हे वो, मोला फोकटू राम बना दे हे वो, मोला सुखरू राम बना दे हे वो।